को है मेरा, पर मेरी सुनता नहीं। तोर दाई के करजा खाए हों, जो तोरेच बात ला सुनहां। देख तो पाछू ले कोई आवत थोड़ी हे रे। अपन दरी जोर से मुरकेटथे। भाई, आज मैं गाड़ी 200 की स्पीड में चलाहूँ। अबे, यमराज के हाथ बहुत लंबा हे, बेग में गोवा के दो ठो खंभा हे, कोंटा म जाके पीना हे अउ स्लो चलाबे गाड़ी साले, 80-90 झन लइका खोत ला मोला जीना हे। बड़ा हरामी हो बेटा। तेनू फेर मिलांगी। एक बार काट के तोर मन नी भरे, जीवाऊ आना चाहत हस। मैं तनो फेर मिलांगी। मोला मौत घलो ह नइ तो आवत वो। यार, मैं कोई भी टूरी ला प्रपोज करथों ना, सब के सब गालिये दे के निकल जाथे, लेकिन तब भी मैं चुप रथों। पता हे काबर? हमर डोकरा बाबा मन कहे रहिसे, चुप ले सुख निये बेटा। मोला लत ह लागे तोर से मिले के। मोर अंदर के चूहा मन घलो टैलेंटेड हे पगला, नाचे धर ले रिस रोकत हे। त संगवारी हो, मैं जे टूरी ल मया करत रहेंव ना मया, आज मोला फाइनली हाँ कहि दे, एकदम हम इतना खुश का मैं बता नहीं सकों। बस मोला अतेक पूछेंव, का ते कोई अउ ला मया करथस? या। अउ ला मया करथस, त हाँ कहि दे। पुष्पा। खेलना से पुष्पा, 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 कोई काम धंधा नहीं का बे? मैं झुकेगा नहीं साला। पुष्पा, पुष्पा। झन जाहू मोरे नैना मा, नैना मा, ले। नैना मा, झन फसहू। का गुड़ाखू रे, एक नंबर हे। अबे गुड़ाखू ना बे, मुंह में लगाए के हे। मैं झुकेगा नहीं साला।